सारे तो पौधे सूख गए। की कर रही हो? श्याणा, इतनी जल्दी क्यूकर आ गए? जल्दी तो न्यू आ गया, आज दुकान पर गया ही कोनी। फिर कित जा रहे थे? एक दोस्त ने नई दुकान का उद्घाटन करया है। अच्छा। हाँ, उड़ै जा रहा था। दिन घड़ी दिन भाग। फिर मखा इब के करांगे, टाइम डट गया, मखा कित तो कल ए खोल लांगे। फिर यो पाणी गेरण लाग रही तू पौध्यां में। हाँ, सूख रहे थे, मखा पाणी दे द्यूं। तो शाम सवेरे गेरया करें। ले, पाणी तो कोई ही दे ल्यो। चलो ले, ठीक सै, दे दिया था। ले। के? मंगलसूत्र ल्याया तेरी खातर। मंगलसूत्र? बेटा। हाँ माँ। इधर दिखा। यो एक बनवा के ल्याया सै? हाँ माँ, इस पे एक था, एक ए पहर रही जा है। मखा बदल मा पहर ले, कुआं यो पहर ले, कुआं यो पहर ले। मंगलसूत्र तो एक ए होया करे सै, अर सोने का भाव सुण्या है, इबे के जरूरत थी इसकी, नू बता। जरूरत माँ, इब अपणा वो टाइम चल्या गया, इब अपणी दुकान धड़ल्ले चाले सै, क्यां कमी नहीं अपणे। बेटा, दुकान तो धड़ल्ले ते चाले है, पर तन्ने बेरा है ना, दुनिया की सोच और नजर किसी का है, आए लगता वार नहीं लाग्या करे है। वाए बात सै, घणा घी होवे तो दीवार के लगाण का खातर ना होता। तो माँ, सोना और जमीन जितनी भी पराई जा ना, आगे जाके काम आया करे। और फिर नू बता, पीसे हैं, कट्ठे होंगे घरां, कोई उधारे मांगेगा, पाछे दे कोनी, बैंक में गेरां तो ब्याज कोनी आंदा, सोना पड़ा है ज्यादा, ज्यादा ल्याया हूँ। बेटा, सोने का भाव घणा बढ़ रहा है, जिब्बे तो कहण लाग रही सूं, इबे कोई जरूरत ना थी इसकी, जरूरत पड़ै तो बनवा लेंदे। माँ, नाक नहीं मारया करें, जो काम हो जा ने, वो ही बढ़िया हो सै। अच्छी बावली बात करण लाग रहा बेटा, तै घर में कोई चीज बपरावै अर मैं नाक मारूंगी, इसी कोई बात ना है। मैं तो नू सोचूं थी, जे कोई 2 रुपये बापर रहे सैं, तो या देख, सारी मरम्मत मांग रहा मकान, या करवा लेंदा। चिंता ना करे माँ, अपणी दुकान इसी चाल रही है, कसूती कमाई है, महीने कम तै कम भी लाख रुपये बचे हैं भी। आराम तै बोल, दीवारां के भी कान होवै सै, जे किसी ने सुन ली तो बस नू ही कहेंगे, इनके धोरै तो रुपये सैं। अर आजकल तन्ने बेरा है, टेम माड़ा चालै है, ये चोरी चपारी होंदी नी वार ना लाग्या करे। ले बेटा, पहर लिए। भगवान राजी है ना, इतने किसी के आए काम कोनी करे। चलो, ठीक सै, थक्या हारया आया सै, भीतर बैठ जा, किमे चा पाणी बना दे इस खातर। अर मैं थोड़ा बीरमती धोरै जाके आऊँ, उसका कई बारी फोन आ लिया, ठीक सै? जा आओ, चा पाणी तो पी के आया हूँ, इब तो रोटी घाल दे। चलो श्याणा। हेलो, ये बात क्यां में बड़गी? मैं घणी देर लगा दी। आई, आई, आई श्याणा। हाँ, लिया तावली ही। ये रोटी कोनी ल्याई? रोटी श्याणा थोड़ी बच रही थी, मन्ने सोची ताती ताती ए खुआ दूंगी। चलो ठीक सै, बैठ जा। और सुना दे। सब्जी क्यां की बनाई है? सब्जी टिंडे। खा लेगा के? तन्ने पसंद का बेरा है, टिंडे तो राजी खाया करूं। पसंद तो मेरी है, तन्ने तो धक्के तै करनी पड़ रही है। घर वाले की पसंद भी खुद की पसंद ए हो है। हाँ, सही बात है। एक तन्ने बता दे। हाँ। तन्ने किसी चीज की जरूरत हो, कोई सामान सिमट रहा हो? मन्ने? हाँ। मन्ने सारी चीज आगे तै आगे पावै। वो तो सही। एक बार कहने की जरूरत है। अरे नए सूट दुआ के लेने हो तो बता दे। सूटां की भी कह दी। हाँ। फिर वो ताबीज ल्या के थमने मेरा मुंह ओड़ै ही बंद कर दिया। अरे मैं बंद कोनी करदा, मैं तो खोलूं तेरा मुंह। अपणै कमी क्यां की सै कोनी, सूट और दुआ ल्याऊंगा, इतने पीसे बच रहे सैं। अच्छी बात सै, कमी तो श्याणा रहने भी नहीं चाहिए, बसदे घर में बरकत अच्छी। नू कह्या करें, जिसकी चाल जा दुकानदारी, के करेगी तहसीलदारी। ठीक है श्याणा, काम चाल जा, फिर घर की सारी ये तो मन की पूरी हो जाए, छोटा तै लेके बड़ा तक सारे राजी रहे। ठीक है स्याणी, नू कह्या करें, जड़ै धणी बीर का मेल होवै, उड़ै टोटा ना आणे का। अर जै टोटा आ भी जा नै, तो आदमी नै बज्जर किसी छाती कर लेणी चाहिए, अर वो मन्ने भी कर राखी सै। श्याणा, टोटा का तो नाम भी माड़ा होया करे है। अर ईब परमात्मा नै सुथरी मेहर कर राखी है अपणे घर के ऊपर। मैं तो बस यही प्रार्थना करूँ, अर सारे अपणे घर में ना न्यूए खुश रहे जाओ और न्यूए बरकत रहे। ठीक है, आदमी नै तो आपकी अपणी चिंता हो सै, और उस भगवान नै पूरी दुनिया की चिंता हो है। सही बात है। किस ताईं कितना देणा है, कद देणा है, सारी ध्यान में उसके। सबका नाप तोल के धर राख्या है, कीड़ी का कण और हाथी का मण, मिले ही मिले। या तेरी जो मेरी सब्जी बळगी तेरी बातां में। जा लिया तो फिर संभाल ले। इतनी खुश रह रे, मैं तो चाहूँ फिर खुश रही जा यार। प्रीति। हाँ बाबू। आए, कर दी प्रेस? लाग रही हूँ बाबू। बेटा, मन्ने कोई तावली करी बड़ी, मन्ने जाणा था। बाबू, थारे बेटा का सर में दर्द हो रहा था, तो वे न्यू बोले, पहले चाय बना दे, बाद में कर लिए प्रेस। ठीक है बेटा, ले वो भी जरूरी था, तो मैं दूसरा पहर जाऊंगा, तो रहने दे। ना बाबू, ईब कर दूं 5 मिनट में। चल ठीक सै, न्यू बता टीनू कित जा रहा है? भीतर ही है। अच्छा, उसने न्यू कहिए कि मेरे तै मिले, काम है उसतै मन्ने। के काम हो गया बाबू? ए बेटी, काम तो के था, उधर चाचा रामपाल कोनी के, उनके ब्याह है, और किमे पीसे कहवै था। बाबू, थम पीसे देण की तो कहो हो, लेकिन मेरा मन ना मानता। क्यों, आजकल पीसे ले तो ले हैं, लेकिन देण की टेम आंख दिखा दे हैं। बेटा, इसी किमे बात कोनी, और उनके लिए अपना कदे का व्यवहार सै, और छोरी का ब्याह है, दे दिया करें। बाबू, वो आपकी समझ है, लेकिन मेरा मन तो माने कोन्या। किमे बात कोनी, तेरा मन ना मानता ना, तो मैं टीनू के लिए बात कर लूंगा। उनतै तो बात करोगे फिर। तो के करूँ बे? तो देण की टाल कर दो, नाट जाओ भई म्हारे धोरै पीसे कोन्या। हाँ बेटी, न्यू बता, अपने घर के हुए, दूसरे कोनी। पहली चोट घर के ही आंख दिखाया करे, बाहर के तो बाद में दिखावे हैं। बेटा, तेरा काम करना, काम करना है, इब हम बैठे हैं फैसले करणिये। बाबू, इस घर में ब्याही आ रही हूँ, मेरा हक कोनी के इस घर में के चाल रहा है, के ना? बेटा, आदमी के निकट बसण तै और सोना नै कसौटी पे घसण तै सीधे बेरा पट्टा है, वो खरा कोनी। तू तो काल आई है, उनका मेरा कदे का व्यवहार सै। ठीक सै बाबू, थमने करनी थारे मन की। थे अर थारा बेटा कदे मेरी सुणो तो आत कोन्या। बेटा, सुणी जा करे अक्सर की, इब ये काम म्हारे हैं, तू अपने इतना ध्यान क्यों दे है? ठीक सै, मैं तो ध्यान देने की टाल कर दूंगी। तू तो बुरा मान गई बेटी, मैं तो समझाऊं हूँ। बुरा ना मानी बाबू, फिर मैं भी सही कहण लाग रही हूँ, गलत थोड़ी कहूँ हूँ। इब तू के चाहो है, ना दूं किमे रुपये? ना बाबू, मैं न्यू ना कहती, एक बार उनतै बात कर लियो, जै थारा मन करे तो दे दियो, नहीं टाल कर दियो। बेटी, एक बात बताऊं, न्यू कहा करें भीड़ पड़ी में काम आ करे इंसान, ये बात छोरी का ब्याह है, साथ देंगे तो भगवान भी आशीष देगा आपां नै। ठीक सै बाबू, थम बाजार में जाओ ने, तो चा चीनी खत्म हो रही है, वा ले आइयो। ये तो एक काम करे, मेरी याद कोनी रहंदी, पर्ची बना दे यार। फोन ले जियो, फोन कर लियो, जब बता दूंगी। ठीक है बेटा, कर दे प्रेस इसका। ठीक सै बाबू। बावली बेटी रह गई है तो। के करण लाग रही? सारा दिन काम कै लागी रह, थोड़ा घणा आराम भी कर लिया कर। आराम ए करूँ हूँ, काम कित करूँ हूँ? अच्छा, कदे क्यां कै लागी रह, कदे क्यां कै लागी रह। यो शरीर सै, मशीन कोनी, यो भी थके सै। फिर काम करना पड़ेगा, काम ना करांगे तो खावांगे के? सारी हाण इसे तै खावांगे आपां, न्यू बता। तो लुगाई का फर्ज होवे है घर का काम करना, और वो ही करण लाग रही हूँ मैं। तो मैं भी या बात कहूँ हूँ, काम भी काम के हिसाब से होया करे, न्यू रेल कोन बनाया करे काम की। कित बना दी रेल? थोड़ी देर बाद में बैठ जाऊंगी और काम के रह रहे हैं, ये कपड़े तह करने रह रहे हैं। बेरा ना किसे टाइम देख लूं तने इस काम कै लागी रहे है। एक आदमी न्यू सोचे जा है कि अपनी लुगाई ने कित सी बिठा लूं, के खुआ दूं अर के पहरा लूं, पर मन्ने आप न्यू लागो हो, उन्हें में तै एक हो। अरे इसी कोई भी बात कोनी, यो शरीर आगे भी काम लेना तने, इसने इब्बे तोड़ देगी तो आगे बुढ़ापा में के करेगी? कित टूट गया? काम करने तै शरीर टूटे है के? मन्ने आपके मुंह ते सुनी है। यार हद होगी भाई, मतलब तने तो जिद्दी करनी, मतलब बात माननी कोनी। सारी बात मानन लाग रही हूँ, यो काम करके और फिर बैठ जाऊंगी। यो कर देगी, इसके बाद में फिर और काम आ जाएगा किमे न किमे। सांझ ने फिर उन डांगरां में बोली होई रहोगी। जिसने दूध पीना चाहिए ना, उसने काम भी करना पड़ेगा। और भैंस घर ने ल्याके बांध राखी है, तो और काम कौन करेगा? मन्ने करना पड़ेगा उसका तो। मन्ने न्यू लागे है, न्यू तो तेरे काम खत्म होने कोनी। इस भैंस ने बेच दियां, दूध मोल ले लिया करांगे, तेरा काम कम हो जाएगा। बावले हो रहे हो के? भैंस ने ना बेच दियो, मेरा कोनी डेयरी वाला दूध रंगत आती। हद होगी, तन्ने तो कोई बात माननी है ही कोनी। मानने वाली बात होवे तो मानूं, या कोई मानने वाली बात आपकी? अरे तो मैं तेरी भलाई खातर कहंदा हूँगा। पतिदेव, मन्ने कोन्या चाहिए इतनी भलाई, अपने धोरे रखो, चा बना के ल्याऊं हूँ। बना ल्या, चा बना ल्या, यो भी एक काम मिल गया तने। तो काम करना पड़ेगा। मेरी काम करण की मशीन हो रही है। राजेश, के बात बेटा, क्यां तै उदास सा बैठा तू आज? माँ, यो भगवान है ना, देवै है जिब तो छप्पड़ पाड़ के दे है, अर लेवै है ना तो 1 मिनट में ले ले। के बात होगी? किमे बात बताओगा? दुकान में आग लाग गई। आग लागी? सारा सामान जल गया। नू कुकर? के बेरा, शॉर्ट सर्किट हो गया होगा। कोई तार तूर भिड़ गया आपसरी में। बेटा, जाऊं, जांच पड़ताल करनी थी, किसे नै किमे तिल्ली फूकी सै के नू ही लागी। अपना कोए दुश्मन तो कोन्या था? बेटा, दुश्मन के पूछ के आया करे सै, अर ना किसे का मुंह पे लिख्या होंदा, यो अपना है, यो पराया सै। माँ, किसी आग अर तिल्ली की बात करो हो? के बात होगी जो मैं मुंह लटका रहे हो? मुंह लटकाण की तो बात सही, दुकान में आग लाग गई, मोटा नुकसान हो गया। बेटा, चिंता की बात सही है तो, ये बता, इतनी भरपाई कड़े तै होगी? श्याणा, आजकल तो इसे इसे कोई नुकसान हो जाए तो इनने बीमा कंपनी भुगते हैं। बीमा कोन्या करा राख्या था के? या ए तो गलती रह गई, बीमा ए तो कोन्या करवा राख्या था, करवा राख्या होंदा तो आज इतनी जरूरत कोन्या पड़ा। अरे बेटा, मन्ने तो देख इन बातां का ज्ञान कोन्या बीमा बामा का, फेर भी तन्ने एक बार जिक्रा करया था, नू बोले बीमा करवाणा है, मैं के नाटी थी, करवा लेंदा, कम से कम या भरपाई तो हो जांदी। मन्ने सोची, क्यों खामखा बीमा के रुपये लवाए, ज्यां तै कोन्या करवाया। ए बेटा, या तन्ने जो भी सोची ना, उस टाइम पाछी ना सोची, पर वा ही सोच इब महंगी पड़ रही है। जे बीमा करायड़ा होंदा तो इब नू बता, नू बैठण की जरूरत थी के? सारे किमे भरपाई हो जांदी अपणी। श्याणा, बणी तो माड़ी ए है, पर हिम्मत राखो, न्यू कह्या करें, हिम्मत का राम ए माटी होया। हाँ बेटा, बहू सही कहण लाग रही सै, कोई जरूरी ना सै इतने ते कर्जा उठाण की या और नू कह्या करे, जो भी होवे, अच्छे खातर ही होया करे है। के बेरा, भगवान ने इसमें भी अपना कोई अच्छा छुपा राख्या हो। अर तू चिंता ना करिए घणी, कड़े तू घणी टेंशन ले जे। अर श्याणा, न्यू कह्या करे, आदमियां में टोटा नहीं होणा चाहिए, रुपये पीसे का टोटा भुगत्या जाया करे। हाँ। घणी सी दिल पे ना लियो बात। तेरा परिवार तेरे गेली खड़्या है, चाहे किसे भी प्रॉब्लम आ जाए, समस्या होवे, नू ना सोचे तू अकेला है, माँ के कहवेगी, तेरी बहू के कहवेगी, जो कुछ भी है मिलजुल के बर्दाश्त करांगे आपां। नू ए है माई, जो खर्चा है घर का, वो ही कम करना पड़ेगा। थोड़ा सै तो थोड़ा में काम चलाना पड़ेगा। कोई बात ना बेटा, माँ ने तो वे दिन भी देखे हैं, तो मिर्च रोटी खा के टाइम पास करया है। हर एक टाइम जो सब्जी ना बनेगी तो कोई जरूरी ना है कि भाई हाँ, हम भूखे बैठ जावांगे। हर वो टाइम भी तो देख्या आपां ने, जब एक टाइम पै चूण भी कोन्या था अपने। ये तो पिड़त पिड़त की छाया है, कदे अमीरी कदे गरीबी, वो जिस रंगां में रखेगा उसमें रहना पड़ेगा आपां ने। ठीक सै माँ, इब करके आऊँ कार्रवाई मैं, थाने थूने में जाके ना मिल जा तो। ठीक सै बेटा, देख ले, पर तेरे तै बता दी ना, घणी सोचण की जरूरत ना सै। ठीक सै। जा, जा। तौले आ जिए श्याणा। देख, के बणी सै, के सोची थी, के ना। मैं कहूँ थी जिब्बे तो, मैं घणा ही हो जा है ना। वाए बात है, लोग अपना दुख तै दुखी कोन्या, दूसरां ने सुखी देख के घणे दुखी होवे। अर ये पक्की किसे की हाय पड़ी पाओगी। सही कहा थी माँ। न्यू कह्या करे, नजर तो पत्थर ने भी पाड़ दे, आज वा नजर ही ले बैठी। बेरा कोन्या। हे मेरे ऊपर आले, मेरे श्याम धणी, सुणिए, ये माड़े दिन तन्ने दिए हैं, तो अच्छे दिन भी लाणिया तू ही सै। श्याणा। हाँ। थमने बेरा तो है, मेरे चाचा के छोरा का ब्याह है। बेरा है, के करूँ? किसा आदमी है, साला का ब्याह की थोड़ी सी खुशी कोनी, मुंह लटकाया है। खुशी सै तो, नाराज कित सूं मैं? देखी तो कोई नहीं, मेरी बात सुण। मन्ने लेणे हैं सूट, सुथरे सुथरे, कम तै कम छह सात सूट ल्याऊंगी। ले तो सीधा सवार है, लेकिन नू बेरा इब हाथ तंग चल रहा है, दुकान में नुकसान हो गया, कड़े सूट ले आऊं? इस आदमी का है नी, मैं किमे मांग लियो, नुकसान याद आ जे है। इब उस नुकसान ने सारी उम्र लिया बैठे रहेगा के? पागल है, आपां ने जीवन में समायोजन बिठाना चाहिए। नू बेरा भी नुकसान हो रहा है, करता होगा इब नू तो। तू मन्ने एक बात बता, ब्याह बाणे रोज रोज होया करे हैं के? अर ताऊ चाचा में ना सारया में एक लाडली कोडली छोरी मैं एक हूँ। अर जब मैं ओड़े सुथरी ढाल नहीं जाऊंगी, ओढ़ पहर के सोहनी तरियां, तो के इज्जत रह जाएगी आदमी तेरी? शर्म कर ले किमे। मन्ने इज्जत कोनी देखनी, मेरा घर देखना है। नू बेरा भाई किमे सै कोनी, तू जाण तैयार हो रही है, जाना है कोनी उड़े। ब्याह शादी में रौनक है ना, छोरियां तै लाग्या करे है। जब मैं ओड़े नहीं जाऊंगी, तो उस ब्याह में के रंग लागेगा? तन्ने सुणदा कोनी मैं के कहूँ हूँ। कह जिब कोनी जाणा तन्ने। तो तन्ने भी तो कोनी सुणदी मेरी। कोनी माने तू। जिब नू कह कोनी जाणा रे गोरे, मेरी माने कोनी। बात सुण ले, कितना कलेश कर ले, जाऊंगी और पीसे देने पड़ेंगे। मैं तेरी घेटी भींच दूंगा कि जागी तू, ओड़े पहुंचा दूंगा तन्ने ऊपर। कह जिब कोनी जाणा। आदमी इन बातां पे घर उजड़ जाया करे। तो माने कोनी क्यों? जिब नू कह कोनी जाणा तन्ने ऊपर, मेरी माने कोनी। कह पर कह लेती, गला मारी जाएगी। मैं जाऊंगी, मन्ने नहीं बेरा, पीसे भी लेके जाऊंगी और नहीं जाऊंगी नी तो ही मैं परमानेंट जाऊंगी। तेरी ये जिद्दी है ना? परमानेंट जाऊंगी। मैं देखूंगा किस तरह जाएगी तू, कोनी जाण दूं। जाऊंगी मैं, मेरे भाई का ब्याह है। ले जाएगी, मार दूंगा जाए तने। आगी आड़े, पहले दिमाग खराब हो रहा है इसका। सुनो कोनी, के बात सै के नहीं सै, क्या तो कहे यो? तो भाई नाश करके धर दिया यार। उनकी इतनी हिम्मत, अक म्हारी छोरी के मारी। बाबू, उसने गेल लेके चालिए, छोड़नी कोन्या उरे। किरण, ए किरण। बाबू। बेटी, तू रो ना। बाबू। चुप हो जा। रो ना थम। तेरा बापू आ गया इब, अर मैं देखूंगा, सै कित है, किस औलाद सै। बाबू, मन्ने सिर्फ ब्याह में आण की कही थी। उस आदमी ने मैं जमा डांगरां की ढाल कुट्टी हूँ। क्या की राम राम तेरी? बोल। इतना कुका था छोरी का। हम किस तरह आ गए? हमने क्यों क्यों? क्यों? मेरा आगे पाछे कोई कोनी, न्यू सोच के हटाया था के? ये बोल। तो बुलाने की जरूरत थी क्या? तो बुलाए हैं। फालतू नहीं, अरे। तन्ने क्या मेरे का नहीं महंगा पड़ जाएगा यो। तन्ने क्या सोच्या, छोरी के हाड़ तोड़ के गेर देगा? सुन्नी थोड़ी है या। माँ कोनी तो क्या हो गया, माँ बरगी भाभी हूँ मैं। अर तू नू बता, घर तै गेर अक चोरी करे है या? तो इसा के एक कहानी हुई है, इसी कोई बातें कोनी हो रही। इसी कोई बात नहीं थी तो मन्ने किमे घणा मांग लिया था के? ब्याह बाणा में जाया कोनी करे छोरी छापरी। किरण, बेटा तन्ने सब बातां का बेरा है। माँ, बात का तन्ने कोनी बेरा। यो जब मेरे मारे था, कित जा रही थी तू? जब तो कोनी छुटाई तन्ने। शायद भी कोनी बोली थी, मैं क्यां मारूं मारे? डट जा बेटा, आराम तै बात होया करे, छो में नहीं आया करते। चौधरी साहब, तम तो समझदार हो, नू बताओ, जो ब्योंत था, इसका के चीज की कमी छोड़ी? माणस ने इतनी तो समझ राखणी चाहिए कि जितनी गुदड़ी हो ना, उतने पाँव पसारे। इब नू बताओ, इन्हें दाऊ बेरा है, ये नफा नुकसान तो चालते आया करे हैं, किमे घर का नहीं देख ले। बाबू, मन्ने टूम ठेकरी कोनी मांगी थी। डट जा बेटा, डट जा। आग लगाने की सोच रही है। डट जा, ए डट जा। इसने क्या आग लगा दी? रो सही में, रो के दिखाओ से, मेरे मार रखी से। ना था जो। मारे होगे जदी रोवे है, न्यू थोड़ी रोवे है। इसी गोली कोनी मार रखी इसका। रहने दे, वो तो दिखे है छोरी कानी। दिखे है। आज ना कर दिया, एक तो दोबारा हो जाएंगे। हाँ। दे दूंगा इसने मैं। हाँ, सलाम देंगे। दूसरी ब्याह देंगे। ये गलत बात है चौधरी साहब। रुक जा तू। पे कौन हाथ उठाया करे है? हाँ, मेरी बात सुन, तू एकली होड़ी है, तेरे बहू कोनी सुहावे। अच्छा, हाँ। तू भी तो एकला रेड़ा से, लुगाई तो तेरे भी कोन्या। तन्ने लुगाई होंदी ना तो तन्ने सिखांदी अच्छे माड़े की सीख के होवे से। तेरी बेटी हो ना तो तन्ने बेरा पड़ जा। अपनी बेटी बना के रखी है, पूछ इसने। हाँ, दिखा अपने मुंह में तो निवाला काढ के खुआया इसने। रहने दे, दिखा हमने। दिखा ला यार, देख, बैठ जा। देख, दिखण लाग रहा है यो। के दिखण लाग रहा है? चुप हो जा किरण। तन्ने अपनी लुगाई पे कदे हाथ ना उठाया। अरे आंसू ना दिखा, महंगे पड़ जाएंगे। कोई ना, पड़ जाएंगे तो। बात सुन ले राजेश, बहुत होली और बहुत ही लंबी मन कर ली, ई बोल पड़ा ना तो देख लिए। के कर लियोगे तम? घर तै बाहर कोन्या, फालतू कोन्या, मेरा भी बेटा से, माँ खड़ी है इसकी। करण की ना कहवे, थारी ईंट तै ईंट बजा दूंगा। और थमने बेरा है, चौकी थाने नहीं दिखा दिए ना तो मेरा नाम नहीं। चौधरी साहब, इतने ठाडू बोलण तै बात बिगड़न लाग रही है, तम भी देखो, घर उजड़ जाएगा छोरी का। के बात है, बिगड़ गई फूक? और बोल तेज। तेज बोलण की बात या सै, उड़े भी माणस ही बैठे हैं, अर वे टाइम जा लिए को खाली लुगाई की सुणे, सारी खोजबीन करे हैं अगले, उसका डर ना लगता। मन्ने डर लगे है अपनी इज्जत बेइज्जती तै। मेरी बात हमारी इज्जत भी जागी, थारी भी। मेरी बात सुन, एक तलाक तै छोरी छोड़ूं कोनी। बेटा, तेरा बैग लिया जा, जा। छोड़ ले। महंगा पड़ जाएगा। इन्हें ना समझाइए। तू जा। तै कोनी मान रहा, मैं क्या कहण लग रहा हूँ? और बोल, और बोल लिए ही बे, तेरी माँ के लिए बोल लिए। के बोलण लाग रहे चौधरी साहब? के बोलण लाग रहा हूँ? के माँ के लिए बतलाओगा के भी हो? ना। सिखावा इसने। मन्ने किमे ना सिखाया, पूरा गाम राम गवाही दे देगा भी किसे एक माँ बेटा सां। तेरे बस इब के कहूँ और के ना कहूँ। जितो और जीभ काट रहे थे, मेरा छोरा विवाह दे, अर इब तमने पेड्डा बहू दिखे। तो मन्ने दिखा है सारा किमे, अपना घर परिवार भी दिखा है, जिसी तम सोचो इसी कोई बात ना है। अरे बेटा, तू तो अब किसे घर की बहू सै, नू बता, अच्छे माड़े दिन किसमें कोन्या आवे, के थारे में ना आए? इनकी ना सुने, ले किरण ने। तो आके समझा कर, तेरे जान नू कोनी आंदे। हाँ, सब देख लिए। आजा बेटा, चल हो आगे मेरे, मैं देखूंगा इन्हें। भी तो आखिर में कहूँ हूँ, ना जावा। या तेरी नहीं पड़न दूंगा ना। के कहना भाई? ठीक सै। भाई, इसा कोई घर कोनी जिसमें दो बासन बाजदे ना हो। भाई, थोड़ी नरमी खींच लेंदा ना, तो आज इसी हालत ना होती। भाई, भाई वर्गा दोस्त है तू, ज्यादा समझाऊं तो ना मैं, आज आके लिया। भाई देख, मेरी बात सुन ले, वा गई रूस के, मन्नै नू कोनी कही तू चली जा घर छोड़ के नै, अपणा आप गई, मैं थूक के कोनी चाटूं, अपणा आप आओगी तो ठीक सै, मैं ल्याण कोनी जाऊं। भाई, इन बातां में किमे कोनी होंदा, इनमें नुकसान होया करे। एक नै तो नरम होणा पड़ेगा। भाई देख, उखळ में सिर दे लिया ना, तो मूसां तै कोनी डरया करूं। मैं कोनी जाऊं ल्याण उसनै, चाहे किम्मे हो जाए। अरे भाई, भाई कहण लाग रह्या, फिर भी कोनी ल्यावै रे? तेरी बात सही है, तन्नै कोनी बेरा यार किसी सै वा। जब तू होंदा ना उसका धणी, तन्नै बेरा लाग्गा रे। मानी तो कोनी, इतनी थोड़ी कती करया करै कोई। भाई, मन्नै अपणे घर का नाश कोनी करवाणा। अरे भाई, एक नै तो नरम रहणा पड़ेगा। तो नरम कितना करै वो आदमी? मन्नै तो बहुत नरम खींची, नरम खींचणी तो कोनी थी उसनै। भाई, कोई बात नहीं, फिर भी वा लुगाई सै। अरे, वो मेरी भाभी लागै सै। अरे, वा बात सै, आओगे तो मान चा पाणी पी ल्यां, और भी काम धंधे रही, मान ले आना, आना देख, जाना। तू मेरा दोस्त सै, और बात किसे कुण सी कर ले, मानूंगा तेरी, लेकिन या बात कोनी मानूं। अर इस बार मेरे तै आगे कहिए भी। या तो भाई दोनों की बात, गुस्सा वाली बात होगी। मानो तो भाई का घर बस जा, यो घर बसावै कोनी भाई। सुनो के? हाँ। मन्नै आप तै एक बात करनी थी। हाँ, बोल। किरण का किमे समाधान घाल दो यार, 6 महीने हो गए उरै बैठी नै। अरे तो समाधान के घालणा हो था? नू बता, बात के हुई है? बात के हो थी? कितने दिन हो गए उरै बैठी नै, के उरै बैठी रहोगी? तो तैं ले आई थी। मैं तो नू लेके आई थी कि थोड़े दिन में उसकै अक्ल आ जाएगी, फिर ले जाएगा। मन्नै के बेरा थोड़ी था कि ये जमा ए छाती पे चढ़ा हो जाएगा, वो तो जमा ए भूल गया इसनै। अरे तो के बात होगी, उसकै अक्कल लागेगी जब ले जाएगा वो। कद लागेगी अक्कल? न्यू ना लागे। अरे तू घर में दो रोटी या खा ले तो के इसमें जमा टोटा आ गया अपणे? स्याणा, बहुत हो ली अर बर्दाश्त तै बाहर हो ली। कल नै अपणे भी बाळक होणे हैं। तो फिर के हो गया, बाळक होणे तो बाळक सबकै होणे हैं। अच्छा, बाळक न्यू देखेंगे कि बुआ रूसी घरां बैठी है? अरे कमाल होगी, बाळक कद की बात अर तू कड़ै ल्याण लाग रही है। मैं न्यू कहूँ, इसनै इसके सासरे भेज दो, नहीं मैं अपणे घर नै चली जाऊंगी। अरे मैं कहंदा अच्छा लागूंगा के? मन्नै कोनी बेरा इस बात का, मैं इसनै और ज्यादा इस घर में बर्दाश्त ना कर सकती। अरे तो बर्दाश्त तो करनी पड़ेगी, भाण है मेरी, के घर तै काढ दें उसनै? घर तै काढण की कोन्या कहती, मैं न्यू कहूँ, मेरे भाई का दोस्त है अर उसकी वाइफ मरगी अर उसके तीन बाळक हैं, इसनै ओड़ै भेज दो, उसका भी गुजारा हो जाएगा अर इसका भी। चल, कहवै तो ठीक ए सै तू, ले मैं इस बारे में करूंगा भाण तै बात। भाण तै के बात करणी? ब्याहणी आपां नै है, ब्याह के खिंडाओ इसनै। अरे तो एक बार बात तो करनी पड़ेगी। कोई जरूरी कोन्या होती, ठीक सै? मन्नै कह दी ना तो कह दी। ठीक सै तो, इसके खड़े हो। माँ, थोड़ी चा बणा के ल्या दूं? ना बेटा, किमे जी ना करदा मेरा। तो माँ, किमे खा पिया ना, दवाई तो कोनी ली जा? जी तो ना करदा किमे दवाई पाणी लेण का, अर क्यां खातर लेऊं? नू बता, बाहर काम तू करके आवै सै, घर का सारा काम तू करै है, और तो और, चलो देखी जा भी, रोटी साग तो बणावै, कपड़े लत्ते का, बाहरी झाड़े का, कौन सा काम इसा रह रहा है जो तू ना करदा? तन्नै नू देख के घणी चिंता रही जा, अर उसे की वजह तै दुखी हो रही बेटा मैं। माँ, मजबूरी का नाम शुक्रिया अदा हो है। नू बता, इब तू बीमार पड़ी है, सारा काम तो मन्नै करणा ही पड़ेगा, और कौन करण आवैगा? क्यों करना पड़ेगा बेटा? बहू नै ले आ जाके। माँ, वो आप तो गई थी, मन्नै कोनी कही लिकड़ जा आड़ै तै, मैं तो नाट्या था उसनै, ना जावै, मानी तो कोनी। बेटा, एक बात बताऊं तेरे तै, जितने तम दूर रहोगे ना, दूर रहण तै दूरियां बढ़ै है, अर दोनों साथ में रहोगे तो नजदीकियां। अर घर बसाणा हो ना बेटा, तो एक नै न्यू भी देखणा पड़ै है। माँ, मैं तेरी सारी बात समझूं, लेकिन मैं करूँ के? मेरी सारी बात समझै है ना, तो देख बेटा, जो पड़दा पेड़ होया करै है ना, वो झुक जाया करै। अर तन्नै तेरी माँ खातर झुकणा पड़ेगा। झुक जा बेटा मेरे खातर तू। ठीक सै माँ, जाऊंगा। मन्नै नू लागै है, शायद किमे न किमे कमी तो मेरी रह गई थी, नहीं इतनी बुरी कोनी थी किरण। कोई बात ना बेटा। मैं जाऊँ। इंसान बुरा ना होया करै, हालात बुरे हो जाया करै। जा। ठीक सै, जाऊँ। सारी हाण इस फोन में बड़ी रह, घर का काम भी कर लिया कर किमे। भाभी, काम सारा ही तो कर राख्या है, अर फोन क्यूकर खोस लिया? अच्छा, क्यूकर खोस लिया, या भी मैं ही बताऊं? सारी हाण इस ढेडा में बड़ी रहवै है। तो भाभी, काम रह के रह्या है, मैंने सारा तो कर राख्या है। कर के लिया, न्यू बता दे, वे कपड़े पड़े, बारी पोछा सारा पड़्या है। भाभी, लड़ाइयां की राह ना टोहवै, बुहारी मन्नै काढ दी थी। रही बात पोछे की, तो पोछा मन्नै न्यू सोची, दो घड़ी बैठ के ना अर फोन देख ल्यूं, फेर मार दूंगी। तो पोछा पहले मार अर फोन बाद में देख ले। अरे भाभी, न्यू के करे है? सही करूं हूं मैं, गलत ना कर रही। तू तो उरे पीढ़ा घाल के बैठ गई। ये तू क्यों गरम हो रही है मेरे पर? मन्नै कर के दिया, न्यू तो बता दे एक बार। ले, मैं बताऊंगी तन्नै कर के दिया। वा चाची न्यू कहवै थी कि तू उन छोरां कानी देखे थी, क्यां तै? जदे तो तेरा बटेऊ लेण कोनी आया तन्नै, ओड़ै भी तू ये गुल खिलाती होगी। भाभी, काम तक ठीक था, जो कहवै थी वा सारी बात सिर माथे थी, किमे बात नहीं। मैं भी समझू हूँ, छोरी बोझ हो जाया करे, फिर इतना भारी इल्जाम ना लगा भाभी, इतना भारी इल्जाम ना लगा। इसा मन्नै कुछ कोनी करया, अर जिस किसे नै भी बताई है ना, झूठी लगाई है। इन तेरे आंसुआं तै मेरा कोई असर ना होवे। और मेरी बात सुन ले ध्यान तै, मेरी रिश्तेदारी में एक छोरा है, उसके गेल खिंडावांगे तन्नै। भाभी। भाभी के? प्रीति, या के बात सै? बाहर जाके देख, के बाहर जाण लाग रही सै? सही जाण लाग रही, गलत ना जाती। अगर टुक्कर खाणे हैं ना, तो ढंग तै बैठ के खा ले। किसी बात करे बेटा, ये रोटी की बात कित तै आगी? सही कहूँ हूँ, बीच में बोलण की जरूरत कोन्या। के बाबू, बाबू? यो मेरा छो उतरण लाग रह्या बाबू तेरे पे। भाभी मेरे ब्याह की बात कर रही है। बेटी, एक बात सुनी थी, अक बेटी घर नै कोनी, गाम नै भारी होया करे। आज देख लिया, या तो घर नै भारी होगी। भारी या या कोनी, तू भी हो जागा, जै न्यू बीच में बोलता रह्या तो। जो हम करण लाग रहे हैं ना, ठीक करां हां, कोई गलत ना करते। अर हम जो करण लाग रहे हैं ना, वो सही करण लाग रहे हैं हां, चुपचाप सुन लिया करे। ठीक है बेटा, आज मेरे टूट गए जब तू ये बोल बोल रहा है, नहीं तू बोल जागे। अर मैं तन्नै कहूँ मेरे मालिक, बुढ़ापा किसे पै नहीं आणा चाहिए। ठीक है बेटा, भगवान तेरा भला करे। बाबू, मेरे कारण हाथ ना जोड़ो अर मेरे कारण घर में राड़ भी ना करो। राड़ की भाभी, मैं नी पूरा दुख में पड़ी थी, सुख में कोनी आंदी कोई बेटी आपके घरां। अर आज इतनी कड़वी लागण लागी मैं तन्नै। अर बात सुन ले, चल ठीक है, तन्नै मैं माड़ी लागू हूँ, भाभी होया करे, नणद नै देख के राजी कोनी होया करदी, लेकिन या बात मेरी ध्यान तै सुन लिए, दूसरा ब्याह कोनी कराऊं मैं। करना पड़ेगा। कोनी कराऊं, मर जांगी। मर जा जा सके, काल मरदी आज मरे। बेटी, सुन ले मेरी बात, इस घर में तेरे बाप की कोनी चालती, अर तू ये कह, वो काम कर दे। मैं दूसरा ब्याह कोनी कराऊं भाभी। भाभी। हाथ ना जोड़े। भाभी, भाभी, दूसरा ब्याह ना करो। मैं उनसे बात कर लूंगी, हो सके। क्या बात करेगी उनसे? वो तन्नै देख के राजी कोनी घर में। झूठे इल्जाम लगाया करती उस पे। भाभी, इल्जाम तो तम भी मेरे पे झूठे लगाण लाग रहे हो। झूठे ना लगाती, सच्चे लगाऊं हूँ। मैं गाम के कहवैं, नहीं, मैं कोन्या कहती, मेरे बारे में कोई कहवै है। तो छोरी पीहर बैठी हो तो गाम आले तो बात बनाया करे। कोई न्यू ना बनाता, ठीक सै, काम कर ले रही। जब मैं उस टाइम सोच लेंदी अर छो छो में फोन नहीं करदी तो आज मैं मेरे घरां होंदी अर खुश होंदी। भाभी! आगे ना ले, भाभी के करेगी अड़ै? भाभी, न्यू ना करा। के ना करूं? जब तन्नै मेरी बात माननी नहीं, तो तू के चाहवे है? तन्नै उरे बिठा के खुआऊं? मेरी कोनी है इतनी। कित जाऊंगी भाभी? मेरे बलम चाहे कुआं में पड़े, मन्नै कोई मतलब कोन्या। अरे ल्याई भी तो तू ए थी। ल्याई थी ना, जब मेरी मति मारे गई थी, लिकड़ उरे तै। भाभी, कित जाऊंगी, मन्नै कोई राह ए कोनी। जाण खातर राह बताया था ना, उसके गेल ब्याह करवा ले ना। उससे वो है मेरा पति है, वो भगवान है, लिकड़ घर तै। सुणदी कोनी तन्नै, लिकड़ ले उरे तै। भाभी। भाभी बहुत होगी, भाभी, भाभी तेरी, अड़ै तै चली जा। हे भगवान, के कर लिया? मन्नै मेरा हंसता खेलता घर उजाड़ लिया। आज भाई भाभी नै भी मुंह मोड़ लिया। बाबू की चलदी कोनी, के करूं मैं? किरण, तेरा अर यो हाल, मैं तेरा गुनहगार हूँ, मन्नै माफ कर दे। श्याणा, गलती मेरे पे हुई थी, मन्ने समझणी चाहिए थी घर की सिचुएशन। गलती तो मेरे ते हो रही है, तू तो मानण लाग रही है। जिब तू आ गई तो मेरे समझ में आई, मन्ने गलती करी तेरे पै हाथ ठा के ना। तेरे जाया पाछे मन्ने महसूस होया, एक लुगाई आदमी का टेम टेम पे किस तरह साथ दे। तन्ने जो मेरा साथ दिया था, वो मेरे सारी बात याद आई। श्याणा, आदमी लुगाई पै हाथ ठा भी दिया करे, पर मन्ने वो गलती नहीं करनी चाहिए थी जो मन्ने करी। मैं भाई भाभी के भरोसे आ गई, और आज मैं किते की भी कोनी रही, रोड पे खड़ी हूँ।